हा तो देव। पति देव छ। वा। हा? पति हाईच देव। जना भक्कम याडी बेटी ती नायक। हा, हा। अब काई आता 8-10 याडी बेटी छ। वा। पण बाई मनक्यारो खरो देव जर हिये, हा तो। तो मालक देव छ। छ। दकारेच नाही। खरोच। हा। काई? बाईरो धर्म छ। बाईरो धर्म छ। परभाती 5 वाजता उठ जाणू। आंघोळी स्नान कर लेणू। कुळदेवेर पगू पड लेणू। तुळसीन पाणी नाक देणू। नाक देणू। बदडको पगेम पड जाणू मालकेरे। वेगी भक्ती। पडच आतेरी। धोकच। ये धोकच। धोकच। आ? हा। बाई मनक्या? वा। परभाती 5 वाजता उठ जाणू। वा। आंघोळी स्नान कर लेणू। हा। तुळसीन पाणी नाक देणू। वा। जेरो मालक छ, हा, हा। जेरो सौभाग्य छ। वा। ओन टिकायर जर हिये तो मालकेर जान पगेम पडणू। आंबेजोगाईरी बाई पडच। पडच। आवे बापेन कुचू। पडच, आंगड्या हुबेती लडच अन पच पडच। लडेवाळी छेनी ना एके। हा। लडेवाळी डगर की घरन। कोनी? ये से पडेज वाळी छ आत बेटी जको। ये पामणी छ बिचारी। ये पडेवाळी छ, ये पडायवाळ मार बाप छ। छे। कहा? ये पामणी छ, यंदून हेड घालेर सोयी छे करन बेटीच बिचारी। जागाच छे। ओंदुर मजबुरी मन मालम। पामणी डगर की नायक, ये से तांडेवाळी छ। कोण? ये बेटी जको। तांडेवाळ चलेगी। आ? हा। पण आज काई म भारी छे ना कोणती? तोन देख लीधी। हा। महाराजेन देख लीधी। म्हणजे? अन अब हे गो बाई भजन करन जान सोगी हो। गंपू भीमा आडे 51, ज्ञानोबा गंपू रूपा आडे 51, भीमराव ज्ञानोबा आडे 51। तू आडे केरो छी, राठोड केरो घडी घडी। हा, हमारे राठोड सुधो केतो जो नायक, ये नामे सारूच पिसा लांदच लोक। हाव नी। आपणे काई लकडी लेन दबारे कोनी छ। कोनी, मस्त छ। कहा? ह्या काळ बाईरो जर खरो देव जर हिये नी, हा, ई मालक देव छ। कुणसो? ई बेटो जको मालक देव छ। देव छ पण कना छ? तू कत चाली मासी, ए मासी। हा। थांबने देशे केळा। हा, जाना आवत, तू जाना। तो एकली उठी तो उठी, ओ तिनेन भी कचरन झाले चाली काई? हा। जाव, जाव। कहा? जाव, हमेन भी घर जाणो छ। पण वा। बाई मनक्यारो देव। हावे। ई पति देव छ। पति देव काई करणो लागे? अब आत माते विद्वान बाप बेटा छ। वा। माते विद्वान मार भाई बेटा छ। हा, हा। अब सबेन कुचू एक बार। वा। जतरा माटी आत बेटे छो। वा। जतरा काका मार बेटे छो। हा। जेर वाया हेगो छ। हा। एकच बार हात ऊपर करो भेना। दोई हात ऊपर करो, केर केर वाया वेगेन कुंवारे कुण कुण छो। हा। हा, ये सबन कुंवारे छ। सेर वाया हेगो। हा। टोपीवाळा बाप उतारो। ए, टोपीवाळा, वो हा। जग जोडी। तू कुंवारो छी काई? हा। वा। अब तम करो बेना मासी। वा। दोई हात ऊपर करो। जेर वाया वेगो छ। ए, ठीक छ। हा। धन्यवाद। हात आपण ऊपर। काई बोल रे तो एवढीच करो, पण एवढी करो कोनी छ। हा, कळे। आप कुछ बापू। हा। जेर धर्मपत्नी। वा। जेर पगू पडच। हा। उज बापू हात ऊपर करो भेना। तार पडच काय रे सेवा भाया? पड, पड। पोळार दन, पोळार दन। हा। का? सब दन। जेर बाई मनक्या। वा, वा। जेर धर्मपत्नी छ। हा, हा। उ पगू पडच उज हात ऊपर करो। हा। बराबर जोरो। हा, दोई हात ऊपर कर, म्हणजे दोई जणी पडच काय? जना शहेर किदे ना एकलोच भिया का कर, तार बाई छ काय रे भिया आत? तार बाई छ काय आत? कच्छ तार बाई? कच्छ या बाई तू ये भियार बाई। हा। डबल छ काय? हा। कर ना दोई हात, डबल दोई हात ऊपर कर रोच। एक नंबर छ। हा, हा। पण बाईयो। सगुणाबाई 3 वाजताच उठ जावाची। 3 वाजता कोई उठे नाही। हा, आंघोळी स्नान करलच। करलच। हा, कुळदेवेर पगू पडलच। तुळशीन पाणी नाकदच। अन बदडको मार पगे मान पड जावच। अंगुठार नख रे कोनी मारे। पगू पड। हा। पगू पडे तो अंगुठार नख घसाय नी बाई। वा। आ? हा, हा। ये ना? वा। बाईरो हात। वा। माटीर कोनी काई टांगेर अंगुठार। हा, शुक्र, शुक्र आणि शनी। ये दोई जर मिलन जर वियो। हा तो। ए भाई। लक्ष्मी आवच। लक्ष्मी आवच। वा। दोई पती पत्नीर इचार जुळच। हा, सवारती 15 दन करन देखो। ना आये तो सगुणाबाईन फोन करो। हा, पण नंबर ऑनलाईनच। येर माई। हा, हा। अरे, ई संस्कृती छ। वा। ई गोरमाटीर कोनी काई रीत रिवाज छ। हा, हा। आज आपण करिया तो आयेवाळ बोडी एक करेवाळ छ। हा, ती तो आपण मार सासू जु करगी छ। हा, हा। जुज लारेर लोक करेवाळ छ। वा। करन के ना के। हा। मन लगाले बाई संसारे, बाई संसारे। हा। नायक। वा। भियान पूछो। ढोलकीवाळा भिया, तार वाया वेगो काई? हाव। हॅलो। येर सामू फरी काई तू? वाया वेगो काई भिया तारो? वाया वेगो काई? तार वाया वेगो काई केरे ता? हा। वाया वेगो? फेरा फरे? फेरा। बाई, वाया वेगो? फेरा फरे? तू आंगे तो तार बाई। म्हणजे, तो तार भियान लढाईती पुचरोच भिया। हा। तार वाया वेगो काई? तो आंग हेतो के लार वेतो केरोच? तार हाते हात दिने? हाते हात दिने काई? चोरी कोण जातेर रे? वा, काई जात देखन कीदो रे बाबू तू। म्हणजे काय आहे बा? चोरीचं काय, असे काऊन करच एकाकीचे इथं? यांचं आज करायचं। का? हा। पण कमी छ नायक। हा। एकच आखी छ रे द। पण कमी छ। कुणसो पाप कीदो तो को? भिया। धणी। वा। आणि? गोळणा। म धणी। म धणी। अरे म धणी। उ गोळणी। तो ऊच केर गोळणा कच। पण धणी गोळणा का कच? का? आहा। जेन कच भिया। वा रे वा। येन कच। आहा। बाप दादा केन चलेगे। आहा। ए छोरीर जर वाया हेगो हिये। वा वा। एखादी नवीन नवलेरीर जर वाया हेगो हिये। आहा। छोरी जना तांडे माईती बाहेर जावच नी। वा। वो छोरीन पूछच काकी दादी, ए छोरी। ए छोरी। तार आंग जारो जको तारो कुण छ? हा। तार आंग जारो जको कुण छ? तारो कुण छ? मालक छ। छोरी कच मारो मालक छ। हा। मालक केन कच भिया? ई टेंटे वाळो मालक। वा। ए घरे वाळो मालक। किराणा दुकाना वाळे मालक। ए यूट्यूब वाळो प्रदीप मालक कद गो? वा। हा। रेत कती जाय तो वोर साम काय ध्यान छ तारो? वा। आ? हा, वदनूर साम तो बारीक ध्यान रच मारो। ई मालक हेगो। हा। आज फेर डोकरी विचारी। वा। ए बेटा। वा। तो लाडेती केरी छू। हा, हा। तार आंग जारो जको सुटकेस बास्केट लेबेलो जको तारो कुण छ? मालक छ। मालक कच कच नी? याडी। ए भुऱ्यावाळी याडी। आपल्या गोरमाटीम काई मालक कच काई? कच काई मारो मालक छ केन? धणी कच धणी, दुसरं काय कच? धणी कच नी? छोरी के लागी। हा। ए दादी। वा। ई आंग जारो जको मार मालक कोनी। हा, हा। ई मारो हा। धणी छ। छ क तार धणी? अरे धणी छ काय? अरे काय मग धणी करे वाळोच काय बापू? एक गोडो का वटारोच काय? मूळव्याध वेगीच काय तर? थांब, थांब, थांब। कारण के ना के, हा। मन लगल भाई संसारे में, संसारे में। केना की नाय। की, की, की। जना, आहा। आप केरेच। वा रे वा। मालक छ। आहा। ई मारो यतडू छ। आहा। ई मारो कोईतरी छ। वा, वा। पण ई जना यतडू घर आयो। वा, वा। जना ई याडी गिदेर कडार माई केना की। आहा। ए यतडून सेराई। वा। ये आहा। पामणेन दर्जा दिनी छ। वा, वा। पण वो गिदे हेते ना एक पेनार गिदे हेते। वा, वा। पेनार गिदेर माई। आहा। आसो दम र। वा। पेनार गिदेर माई आसो कोनी काई। मान मर्यादा र। वा। पण वो गिद रेगे काई अब? आहा। अब कुणस आवगे वो गिद? आहा। आ? अब नाळीच आवगे। पेना हेते वो गिद। आहा। वो गिद जर ले मारी याडी। वा। परेन जारो हिये डोकरा। हा, तो आखीर माई आसू आव। आसू आव जाव। वा, वा। पागडी वाळो हिये, टोपी वाळो हिये। आहा। आकर सेला वाळो हिये। वा, वा। सेला होटो करन ताणी याडीर गीत सांभळतो तो। वा, वा। आवडो वो गिदेर माई सार। आहा। आ? हावे। जना वो याडी गिदेर माई काई केना के। हा। रे म निकळू आंगणे रे, अरे बाई राम। निकळू आंगणे रे, अरे बाई राम। निकळू आंगणे रे, अरे बाई राम। निकळू आंगणे रे, अरे बाई। सेवा निकळू आंगणे रे, अरे बाई सेवा। निकळू आंगणे रे, नायक वो। वा, वा। जना येतडू केपर आवो मु। हा, हा। येतडू आवो केपर। छेकडा पण डमनी प। काई र? वा, वा। कनेरो जर हिये तो पैदल डिगर्याव। हा, हा। घणमेरो जर राव, हा, तो छकडा डमनी लगाडन आतो तो, हा, पण वोन मारी याडी काई के नाखी? वा। हा, हा। वोन घोडे प आयो। हा। वोन धनु पोमा राठोड, इंदुर सामती 101 रुपयार पारितोषिक, धन्यवाद। कहा? बेस जो आप तू। ई मारी याडी के नाखी। पण वो जना मान मर्यादो वेतो नायक। हा, हा। जना, अरे वयान अतरान जर जाव लोक, एकेमेकेर वळाई जर खुटगी तो एकेमेकेन वात कोनी किदे। हा। नायकेर वळाई काढले गे। वा। अन वराट झल्ले गे। वा। पण एकेमेकेन शब्द कोनी के, हा। आ मान मर्यादा रेगो कोनी भिया। हा। अब एकेमेकेर वात सांभळरे कोनी रे। हा। हा। जमानेर माई बदल पडगो छ। हा, जमानो आंग चलेगो। जमानो खूप काई आंग चलेगो छ। वा। जमानो यूट्यूबेरो वेगो छ। हा, हा। जमानो फेसबुकेरो। जमानो फोन पेरो। जमानो। हा, हा। Google Pay. जमानो लूडो। जमानो free fire. PUBG. हा, पबजी। पबजी। तारक मेहता का उल्टा चश्मा। टप्पू के पप्पा। आजी? काई? हा, टप्पू के पप्पा। इच टप्पूर पप्पा। हा। असो जमानो वेगो छ। हा। का? वा। कारण ये जिंदगीती। हा, हा। अरे जिंदगी काई सस्त छेनी चा। छे, मळेनी। जिंदगी काई कती मोल मळेनी भिया। हा, अरे एकच बार मळच रे, एकच बार मळच। शन शन जारीच, येर किंमत करला। आहा, आहा। कारण के रखे। हा। हे जिंदगीती रमणू लागत। वा, वा, दे, वन के ना के। वा, वा। हे जिंदगीती रमणू लागत। हे क्यारो देवा बणत। ए भिया। तू देव बणेची रे। ई मनक्या देव बणछ। ई मनक्या सैतान बणछ। अरे, ई मनक्याच हैवान बणछ। ए मनक्याच कलेक्टर बणछ, ई मनक्याच PSI बणछ। पण करणी करणो लागत। करणी वन करणो लागछ। वा, एच मनक्यारो। काई बणछ? देव बणछ। देव बणछ। एच मनक्यार पंतप्रधान बणछ। वा। एच मनक्यार मुख्यमंत्री बणछ। ये मातेतीच, आहा। मातेतीच एक काम होच। आपण बणणो, करणी करणो लागत। करणी करणो लागछ। हो नाही, तुझ्या जीवनाचा शिल्पकार तू। काई के ना के? तुझ्या जीवनाचा तोन कोई पाडेवाळो छेनी, आहा। तोन कोई मारेवाळो छेनी, वा। तोन कोई डुबायवाळो छेनी। आहा। मनक्या सोतार हातेती डूब सकच भिया, वा, वा। सोतार हातेतीच मुर सकच रा। आहा। रण के ना के? वा, वा। ए जिंदगीती ए भगत प्रहलाद बाळेन उठो। खिचडे। कच? गोरोबा काका। भक्तीरे माही। हा, सोतारो बाळ खुंद नाको किचडेरे माही। हा, ओर सोतार पत्नी वन सोगन घाली। सोगन घाली। हा। ए पतिदेव। वा, वा। जन्म दिने जको बेटा छ। वा, वा। किचडेर माई गारा करजु खुंदळोची के लागो। तार विटलेर सोगन छ मार बाळ। तारे मारे बाळेर। हा, हा। सोगन छ। वा, वा। सोगन घाली तोय कोनी। रावसाहेब ज्ञानोबा राठोड येंदूर सामती 51 रुपया, सुशीला रावसाहेब राठोड येंदूर सामती 51 रुपया, बायनाबाई प्रेमचंद राठोड येंदूर सामती 51 रुपया, उत्तम ज्ञानोबा राठोड येंदूर सामती 51 रुपया, भीमराव ज्ञानोबा राठोड येंदूर सामती 51 रुपया, यशोदा लक्ष्मण राठोड येंदूर सामती 51 रुपया, राहुल लक्ष्मण राठोड 51 रुपया, निकिता राहुल राठोड येंदूर सामती 51 रुपया। आयेज देणगी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। जयश्री ताई फूलचंद राठोड, ग्राम पंचायत सदस्य हमारे ताई सामुती 201 रुपया पारितोषिक मळी, धन्यवाद। पेमू तुकाराम राठोड, रेवाळो टांडेर नायक, नायके सामुती 101। कारभारी कस सुतोच को बिचारो। कारभारी आये कोनी? नायकच आवगोच। कारभारीच? कारभारीच। हा, जाय। का? हा। हॅलो, बाई, महाराज बाई, थोडा विनंती, एक महाराज भजन बोला, थोडा काम छ म्हणून। जाय, हमेन काय? थोडा तम हमेन रोजे पाच लगाव का तो लगावाचा नाही, सवार आन लगावाचा। नंतर तम भजन बोलो। हा, हाय भजन वेदे। हा। ठीक छ। हा, हाय। अब छ जो कैसे धास जाच काय को बापू। कारण के रखे, हे जिंदगी तीरथ सती अनुसा पति सेवा माई। वा, वा। सोता बेनेरो घर बळरो। हा, हा। लिदी बकीट हातेर माई। वा, वा। 12 कोशेरो घर वलारो। हा, हा। आ? ये सतीपणो। आवडा वो सतीर माई। वा, वा। दम र। वा, वा। आवडा सतीपणो मारो हरण वेजाय करतानी। हा, हा। याडी भक्तीरे माई लागी। वा, वा। पण जे वनो कोनी काई। हा, हा। वचन भेतो। वा, वा। वचनेरो पुरो किदी करार के ना के। ए जिंदगी तीर। आचो किदे तो आचो होच। हा। महाराज बोलेवाळो छ कच, ठीक है गो। हा। मारो आताच मग कार्यक्रम बंद करणार तू। आळो लागो रे, दयाळू तो न आळो लागो सेवा। छे।